श्री संस्थान कमलेश्वर महारुद्र पंचायतन जे आसा ह्या पंचायतनाचो एक इतिहास आसा की खंय सहसा कॉन्ट्रवर्सी जायना, एकामेकाक विरोध जायना आणि जर काहीतरी जर क्लेश जर असले तर एक अध्यक्षान सांगला त्या प्रमाणे ह्या देवळांत इल्यानंतर ते जे क्लेश असतात ते क्लेश आपोआप बाजूक जातात आणि सगळेजण एका मतान निर्णय घेतात अशा आजपर्यंत ही परंपरा चलत इल्ली आहे. त्याप्रमाणे आज जर इलेक्शन झाला त्या इलेक्शन जर झाला त्या इलेक्शनात अशा प्रकारची वादावादी जाले, आपले आपले प्रत्येकान विचार मांडले, पण शेवटी सगळ्यांनी एकमतान जी आताची जी कमिटी आसा ही कमिटी निवडून दिल्ली आसा. ही जी कमिटी निवडून दिल्ली आसा आमच्या हे देवस्थान बऱ्या रितीन चलचे अशी सगळ्यांची आमची जबाबदारी आसा आणि ही जबाबदारी आमी सगळे एकमतान पार पाडटले अशी हांव त्या कमलेश्वरा कडेन चरणी प्रार्थना करता. आणि ही जी समिती आसा ह्या समितीन एकमतान एका विचारान सगळे जे निर्णय आसात ते निर्णय घेतले आणि ह्या देवस्थान नांवां रुपाक हाडटले अशी अपेक्षा करता. कमलेश्वर पंचायतनान जी काय भूमिका धरपाक जैन ब्राह्मण ह्या देवतांक नमस्कार करून आज जो काय आमच्या ग्रामस्थांनी महाजनांनी ज्या काय 5 मानकरी आसा त्या मानकऱ्यांक घेऊन आज जो काय देवस्थानचा इलेक्शन असला कमलेश्वर मंदिरात त्याप्रमाणे ह्या इलेक्शनात शेटये गावडे सगळ्या महाजनांनी आज जो काय म्हाका निवड इलेक्शन न जाता बिनविरोध असो काय जे कोण कॅन्डिडेट असले त्यांच्यानी माघार घेऊन आज जो काय माझेर विश्वास दाखवून जो काय म्हाका आज अध्यक्ष म्हणून नेमला आणि त्याप्रमाणे माझ्याबरोबर ही कमिटी म्हाका निवडून दिल्या. त्यामुळे ह्या ज्या कमलेश्वर देवस्थानाचा ज्या काय त्या कमलेश्वराच्या आशिर्वादान जी काय फुडली कामां ती निर्विघ्न कसली अडचण न येता आज त्या भाविक भक्तांनी त्यांच्यानी आमकां सहकार्य करून फुडें कामां करून घेवची आणि देवाचो आशिर्वाद असतो अशी आज त्या कमलेश्वराकडे माझी प्रार्थना आसा. आणि त्या कमिटी एका मातार रावात एक विचार रावात ही फुडें आहा ती भरभरली ही जी देवस्थानची कामां ती चाली लावची इतक्याच सारान मी अध्यक्ष बाब एक प्रश्न करता की आयज सगळे गोंयभरान विविध जाग्यार देवस्थान आसात तांचे हे आसा आयज इलेक्शन आसा आणि त्याच बरोबर काही जाग्यार पोलिसांचो सुद्दां हे आसा म्हणजे तांकां प्रोटेक्ट दिवपा खातीर तुमी बी हांयसर गांवान बी आपयल्ले किंवा इनवायट बी केल्ले कितें? आम्ही आपोवंक नासले पण त्यांच्या मामल्यार त्यांच्यानी हांवें धाडलेले दोगजाण पटेल पुलीस आनी असले हय संरक्षण पण तशी काय आमकां गरज नासली की आमी ती पयलींच ठरयल्लें आसलें की आमकां आमी जो आसा आमी देवस्थान इलेक्शनान घडोवपाचो आसा हे आमची पुण्याची आसा आनी पुर्वजान ज्या काय केला एका विश्वासान एका मतान सगळें केल्लो आसा हे जो काय आसा जरी आमच्या सेवेत असले तरी ते आमी थंयचे ते मिटोवन जो काय एक संघरावान जो काय आसा त्या निर्णयाचेर आमी आमची कामां करून घेतो. आमकां पुलीस जावं आनी कसले गरज नासता कोणाचे जरी आमच्यात कितेंय वाद असले तरी आमचो देव आसा हो देव सगळ्यांक शांत करून निर्णय हा तो आमच्या कडेन आमकां दिता. ही जी कमिटी आसा ह्या कमिटी जी नवीन कमिटी जाल्ली आसा ही ह्या प्रमाणे आसा. अध्यक्ष म्हणून प्रकाश सोनू शेटये यांची निवड जाल्ली आसा. मुखत्यार म्हणून देवानंद दिनानाथ गावडे यांची निवड जाल्ली आसा. खजिनदार म्हणून उत्तम गोविंद शेटये यांची निवड जाल्ली आसा. सचिव म्हणून कृष्णा शंभा गावडे यांची निवड जाल्ली आसा. दुसरी जी सब कमिटी आसा याच्यात उपाध्यक्ष म्हणून रमाकांत निळकंठ थळी, मुखत्यार म्हणून सोनू कांता गावडे, त्याच्यानंतर उपखजिनदार म्हणून गुरुनाथ शंकर प्रभू आणि सहसचिव म्हणून शेखर गुरुनाथ देसाई अशा प्रकारचे 8 जणची कमिटी निवडलेली आसा. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.